Aphrangsi neli channel kelang arat atum aphan sitame aphrangsi adap akardom pajirlo. Lasi neli a-video abangke itum aphan non malom kachetang PGR VGR alam ke aputhaksi non malom kachetanglo. Lasi alangli Mona Chauhan pu inut amonit Bihar kedo, Karbi Anglong le kedo kali, Bihar si kedo sitame alangli lason alam kaningje Karbi aphan nangkipudun thot asonlo. Lasi alangli pulo nangtum rem-etlo ma pusi nangkipulo. Hindi ke mayok ta chiniji, lasi buji, lasi kethe keding atum kechokche ajoinelo pini arni an sitame Mona Chauhan aphan sitame arideng olo, action ta en-e, thangta en-e. Lasi a-video non malom viral lo, lasi a-video abang like tha nangtum. नमस्कार, प्रणाम। त का हाल बा भाई लोग? आशा करतनी बढ़िया होई। अच्छा, ना, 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 त हम असम खैरानी चाराली कार्बी आंगलोंग मिकिर हिल्स के बात करत हनी। त कार्बी भाई, करदम, बिहारी भाई, राम राम, जय श्री राम। त का हाल बा? इविक्शन होई कहिया? ई हमरा के कोनो न्यूजे देखे के नइखे मिलत, ना फेसबुक पर, ना इंस्टाग्राम पर, ना यूट्यूब पे, ना ट्विटर पर, कहीं मिलते नइखे। आखिर जोही त कहाँ जोही? सुननी कि 9 तारीख को होई त 11 तारीख के, 12 तारीख को, ये सारे कहिया होई समझे नइखे आवत। कार्बी भाई लोग, आप लोग हार मान गए क्या? अब इविक्शन नहीं होगा क्या? सिक्स शेड्यूल जो बता रहे थे, autonomous council, council order दिखा रहे थे, supreme court order दिखा रहे थे, करो ना यार इविक्शन। हमको दिल नहीं लग रहा है अब असम में, दिल, मतलब असम में दिल लग रहा है, कार्बी आंगलोंग में अब दिल नहीं लग रहा है। अब इविक्शन करो यार, जल्दी जल्दी करो इविक्शन, सरकार से कुछ मुआवजा मिलेगा, मैं जाके दूसरा जगह घर बना के रहेगा, लेकिन इविक्शन करो यार। इविक्शन करने से तो सरकार मुआवजा देता है। हमारा कच्चा का घर है, कच्चा मिट्टी का घर है, सरकार पक्का बना के देगा। आप करो इविक्शन यार।